फातोडेर 4 मेरेन बार्रां उक्ती दवरूंक दिवची न्ही अशी मागणी बायलांच्या सदान डीजीपी कडेन केल्या। शारांतल्या बार्राकडच्यान खासा फी घेवन फातोडेर 4 मेरेन बार्रां चालू दवरूंक दिवपाचो प्रस्ताव मुख्यमंत्री पर्रीकारान अर्थसंकल्पांत घाल्लो। बायलांच्या सदान हेर जायत्यो मागण्यो केल्यात। बायलांचो सदान शुक्रारा आंतरराष्ट्रीय बायलां दीस मनयलो। ह्या वेळार जायते ठराव पास केले। एक रेझोल्यूशन म्हणजे सोऱ्याचे बद्दल सोऱ्याक लागून बायलांचेर अत्याचार जाता आणि सरकारान हे जो निर्णय घेतला 4 वयर सकाळची 4 सोरो दिवपाची जी त्यांनी परवानगी दिला हाजे सगळ्या बायलांनी आयज निश्चित केला आणि सरकाराक सांग आम्ही आयज एक रेझोल्यूशन पास केला ही सोरो 4 वरांची जो सोरो विकता जे परवानगी ताणे दिला बजेटान ती ताणी फाटी घेवची। बायलांनी कसलेच अत्याचार सोसून घेवचे न्ही अशी सुचोवणी डीजीपी TN मोहनान केली। वो वायलेंस हम टॉलरेट नहीं कर रहे, तो ये डोमेस्टिक वायलेंस वाली एस्पेक्ट हो, ये जो जैसे इश्यूज है मोलेस्टेशन, वैसे इश्यूज है स्टॉकिंग, जो कोई पीछे पीछे चलता है जब आप कॉलेज जा रही है आपके पीछे पीछे छोड़ता नहीं, इस किस्म की जो इश्यूज होते हैं इसको महिलाएं तक करीबन कभी बाहर कहने की कोशिश नहीं करती। प्रुडंटा खातीर दिनेश करपे। अखिल भारतीय संत सभेचो भाग म्हण मिरामार दर्यावेळेर आयुष्यकाम महायज्ञ जालो। त्या उपरांत समुद्रपूजन आणि महाअभिषेक जालो। ह्या वेळार देशभरातले शेकड्यांनी पीठाधीश आशिल्ले। पद्मनाभ शिष्य संप्रदाय आणि सद्गुरू फाउंडेशनान ही सभा घडोवन हाडल्या। संपन्न झालेली आहे। कृपया त्यांनी संतांच्या पाठीमागे उभं राहायचं। त्यांच्या पाठीमागे इतल्यान हे खबराचित्र हांगाच सोंपता। नमस्कार। तुम्ही पळयतात प्रुडंट। यू आर वॉचिंग प्रुडंट।